जेतालाल बिना। सेवालाल बिना समाज सुनो छ, रामलाल बिना मंदिर सुनो छ, रामलाल बिना। जेतालाल बिना, सेवालाल बिना, मंदिर सुनो छ, रामलाल बिना। समाज सुनो छ, रामलाल बिना। जेतालाल बिना। सेवालाल बिना, मंदिर सुनो छ, रामलाल बिना। समाज सुनो छ, रामलाल बिना। जेतालाले बिना, सेवालाले बिना, मंदिर सुनो छ, समाज सुनो छ, रामलाले बिना। जे संत आये ते आपणे समाजेर माई, समाजेन समजान केगे, कोई कोई वात सांभळ देन कोई सांभळे कोनी। हो। अब धरती बराबर सोनो मोजन दो, हमारो रामराव बापू हमने होटो द, हमारो सेवालाल बापू हमने होटो द, मळच काई अब? हा, चले गे। गेले ते उभती, राहिले आता आठवणी। हो। चले गे, केताणी चले गे मेरे सज्जनो, आणि जे वणूर विचार लेताणी चाले, बरो भलो वे जाय। तो कशा प्रकारती समाज सुनो करताणी केरच? वृक्ष पता बिन, पपई स्वाद बिन, रजनी चंद्र बिना। कुंजलता बिन, पत्र पता बिन, कविता छंद बिना। वृक्ष पता बिन, पपई स्वाद बिन, रजनी चंद्र बिना। कुंजलता बिन, पत्र पता बिन, कविता छंद बिना। तरकस बाण बिना, काया प्राण बिना। मंदिर सुनो छ, रामलाल बिना। समाज सुनो छ, रामलाल बिना। जल बिन कमल, कमल बिन भवरा, बगिया फूल बिना। पंछी पंख बिन, हाथी वाहन बिन, नारी नर बिना। जल बिन कमल, कमल बिन भवरा, बगिया फूल बिना। पंछी पंख बिन, हाथी वाहन बिन, नारी नर बिना। खेती धाने बिना, पूजा पाने बिना। मंदिर सुनो छ, रामलाल बिना। समाज सुनो छ, रामलाल बिना। जेतालाल बिना। सेवालाल बिना। मंदिर सुनो छ, रामलाल बिना। समाज सुनो छ, रामलाल बिना। तो मेरे भाई, वृक्ष पता बिन, पपई स्वाद बिन, रजनी चंद्र बिना। आकाशेर माई अब तारांगण खूप विये, पण चांदा छेनी, ओ तारांगणेर कोई शोभा छेनी। जो आपणे समाजेर माई संत आये, आपणे समाजेर शोभा चलेगी। हो, तो कुंजलता बिन, पत्र पता बिन, कविता छंद बिना, तरकश बाणे बिना खालीच ई काया मायरो प्राण चलेगो। एन कवडाई सजा तो कोई कामेर छेनी। ओ प्रमाण आपणे समाजेर दशा वेगी। हो, जल बिन कमल, कमल बिन भवरा, बगिया फूल बिना, पंछी पंख बिन, हाथी वन बिन, नारी नर बिना। विनाश्रयेण शोभंते लता वनिता पंडिता। आश्रयेर व्यतिरिक्त कोई वात शोभा देनी। जो आपणे समाजेरो आश्रय स्थान चलेगो मेरे सज्जनो, आणि आपणो समाज आज वाळेर वतार छ करताणी अर्जुन राठोड ढोलकी वादक, ओनु समिती 51 रुपयारो सप्रेम भेट आय। धन्यवाद, धन्यवाद। कारण न्याय नीत बिन, वाया गीत बिन, स्वर संगीत बिना। वा, वा। सुख शांति बिन, राम राज बिन, घी नवनीत बिना। न्याय नीत बिन, वाया गीत बिन, स्वर संगीत बिना। सुख शांति बिन, राम राज बिन, घी नवनीत बिना। भोजन माने बिना, मतदाने बिना। मंदिर सुनो छ, रामलाल बिना। समाज सुनो छ, रामलाल बिना। गंगा पाणी बिन, पुरुष नारी बिन, नारी सुहाग बिना। भजन भाव बिन, तीर्थ प्रयाग बिन, पुष्प पराग बिना। गंगा पाणी बिन, पुरुष नारी बिन, नारी सुहाग बिना। भजन भाव बिन, तीर्थ प्रयाग बिन, पुष्प पराग बिना। घर पामणे बिना, भजन नामे बिना। मंदिर सुनो छ, वाह्या गीत बिन, हो, स्वर संगीत बिना। स्वर है शक्ति ईश्वर की, हर स्वर में बसा है राम। रागी गाए रागिनी तो रोगी को मिले आराम। हो। लयगट, तालगट, लयगट आणि स्वरगट, तीन गट बरोबर लागच। जना ओन भजन कछ। तो न्याय नीत बिन, वाह्या गीत बिन, स्वर संगीत बिना, सुख शांति बिन, राम राज बिन, घी नवनीत बिना, भोजन माने बिना, मत दाने बिना, समाज सुनो रामलाले बिना। तो मेरे सज्जनो, अशा प्रकारे आपणे समाजेर दुर्दशा वेगी। असे महान महान संत आये, आपणे समाजेन समजा समजान केगे। हो। के नहीं? गैया कसाब को बेचना नहीं। काई काई के लागे, जिंदे मर्द की औरत लेना नहीं, गोसा माल खाना नहीं। सारी बात केनी आपणेन? पण आपण सांभळे काई ओनूर बात? फक्त ओनूर बचन केगे जको आपण बोलला छा, पण वागा नी। वो केगे जको आपण, वो केगे जको बोलो करा छा। परशुराम बापू एक जागे बोलो, ब्रह्मा विष्णु महेश भेद कैलासेरे माई रा। पाप पुण्येरी झडती सारू शंकर लीधो भेष रा। भेष लेन देवळेम आवा देख जगेरी रीत। धर्मे परिया धेन छेनी, पापे परिया मेन रा। जेती भाया अंतर गो छ, दुनिया मागे भीख रा। ये बात परशुराम बापू केगो वचन। ब्रह्मा विष्णु महेश बेठे कैलासेरे माई र, पाप पुण्येरी झडती सारू शंकर लीधो भेष र। भेष लेन देवळेम आव देख जगेरी रीत र। धर्मे परिया मन छेनी, पापे परिया धेन र। अन जेती भाया अंतर गो छ, दुनिया मांग भीख र। ये वनूर वात छ। तो वनूर बचन निस्ता बोलो मत, बचन पाळो। समजा समजान के। कोई समजदार व्यक्ती कोई समजान बात केगो, वात सांभळणी चाये। अन जर न सांभळे तो काई वजह को केदू तमने न। समजाय वात सांभळ जातो, मोठो संकट टळ जातो। बोल बोला। समजाय वात सांभळ जातो, मोठो संकट टळ जातो। समजाय वात सांभळ जातो, मोठो संकट टळ जातो। आहो, समजाय वात सांभळ जातो, तो मोठो संकट टळ जातो। बस कुण केन समजान को अन ऊ मानो कोनी करताणी ऊपर संकट आये। थोडकार म केदू छू। रावण रीसेम लात चलायो। ए हाय। विभीषण भाई घणो समजायो। वा रे वा रे वा। ऊ लंका छोडन कोनी जातो। मोठो संकट टळ जातो। समजाय वात सांभळ जातो, मोठो संकट टळ जातो। रीसेम रावण लात चलायो। कना? रामेर सीता रावण चोर लेगो। कचेरी बेठी वेरी छ चारी वडती आणि विभीषण भाई आणि रावण जको सेन समजान केरो, सतर्क रो, राम आव जाय, आपणे पर कना आक्रमण कर दिये, केतु आव कोनी, तेम से सावधान रो। पण ओतरार माई उठताणी वो सभा माईती विभीषण भाई कच के भिया, तू वो रामेर सीता चोरन लामेरो छ रे, वरून होटो देनाक, राम जर ये नगरी माई प्रवेश करनाको, जेर नामे एवढी ताकद छ, पाषाण पाणी परतरच, अन ऊ जर लंकार माई प्रवेश करनाको अन भाटान जर अनुमोदन कर दिनो, तो बामगोळा छो बामगोळा, आपण काई वेजो, केतु आव कोनी। तू वरून झला दा, ऊ दयाळू छ, तोन मारा कोनी, माफ कर दिये। पण मानो काई ऊ? मानो तो कोनी, पण लातेती मारो। रामायण केरो छ। हो। पच मेरे सज्जनो, जर सांभळ जातो, तो रावणेर लंका बळती कोनी। रावण मरतो कोनी, रावणेर खानदान मरती कोनी, रावण दहन दसरार दन वेतो कोनी। कोनी काई? हो, पच समजाळो व्यक्ती कोण छ? वोर बात सांभळी चाय कोनी? सांभळीन चाय। सांभळीन चाय नी? ईज कोनी वजी? समजान कोण केन को? नरसिंह दादा गरबेमा भरो। हाय, वा, वा। सेवा भाया समजान केरो। वा रे, वा रे, वा। चिंगर्या वात सांभळ जातो, मोठो संकट टळ जातो। समजाय वात सांभळ जातो, मोठो संकट टळ जातो। आहो, खोटोच काई बापू? सेवा भाया आणि नरसिंग दादार लढाई चालरी। नरसिंग दादा लागेला, मग 12 गाडी विद्या छ, येन काई समजू छू? ये साधून काई समजू छू? हो, पण साधूर कोई वाट न जाणू, म्हण काई साधू, साधू छू। सोपा छेनी। संत तीन प्रकारती जगेर माई जिवंत छ। आपण फक्त 13 दन लोक ध्यान करत, आपण 13वो वेगो की भूल गे। संत तीन प्रकारती जगेम जिवंत छ। कशा प्रकारती? एक तो संत संत रूपेती जिवंत छ, एक तो संत शास्त्र रूपेती जिवंत छ, आणि संत एक तो कीर्ती रूपेती जिवंत छ। सेवालाल बापू जायेन कतरा वर्ष वेगे? कोनी के? आजही जिवंत छ। आपण जिवंत रेन मरे मरायचा आपण। हो। सेवाभाया समजान केरोच नरसिंग दादान, बापू, तार नसीब फुटरो छ रे, तू उठन चलो जो। बेस मत, मार मुखे मार जबान जर छूट गेली, तो होटो फरेनी, पण ई मानेनी। अब नरसिंग दादार आणि सेवाभायार झकड पकड चालरी छ, वादावादी। आणि चिंगऱ्या बाजूती बेठो छ। आणि चिंगऱ्या जर हुशारी करन भडक जाव, तो चिंगऱ्यार चिंगरी वेतो काई? पण सांभळ कोनी करन वेगो कोनी काई? पण कोई समजान कच नी, वर वात सांभळ जायची आहे। समजीची आहे आपणेन की आपण काहीतरी गलत छ, आपणेन 10 लोक समजान केरे छ, ई वात सांभळ जायची आहे। ये छोरान समजा समजान केरे छ, दारू छोड दे की नाही आहे? हं? पण छोडरोच काई? ओर जीवन छ काई कदर? हो। कारण के छ, घुमाबाई सीताराम पवार, येनोरो पोतो भगवान उत्तम पवार, 101 रुपया सप्रेम भेट दिनो। धन्यवाद, धन्यवाद। तो मेरे से, अब मन काई करनाळ मालम छेनी काई, मालम छ ढेर, पण म आता कनेशी गाव रोडे पर, आणि ये छोरा जको फोन कर दिनो। नु मन लेन थेट वाटे पा मेलो। आणि कधी कधी जावाचा हमने तांडे भेंडू कराचा। पण जेर घर जायचं वो हमने, वो तांडे माहिती पण घर तांडे जाणं आहे नी। हो। आणि भगवानेन मालम वेगो, उकत पाटी पान उभो मार करता, आणि मग तांडे मावगो। कोनी काई? हा, अशी सात्विक बालबच्चा उ याडी जन्मेन घालीच, और ये असे पोत। तो मेरे सज्जनो, नरसिंग दादा गर्वेम भरो, सेवाभाया समजान केरो, पण चिंगऱ्या वात सांभळ जातो, तो मोठो संकट टळ जातो। हो, कारण सांभळीची आहे। आपण मनेर न चलायची आहे। महाराज ई कोनी ऊ बोल, महाराज ई कोनी ऊ कोनी बोल। अरे हम काई बोला तो सांभळो नी। कोनी काई? कारण केच समजाय वात सांभळ जातो, मोठो संकट टळ जातो। समजाय वात सांभळ जातो, मोठो संकट टळ जातो। कर पांडव भाई भाई। बोल भाई बोला। समजान केरो कृष्ण कनाई। वा, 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 वा। दोई माईती एक सांभळ जातो। मोठो संकट टळ जातो। समजाय वात सांभळ जातो। मोठो संकट टळ जातो। कौरव पांडव भाई भाई, भाई भाईर माई एकमेकेर दुश्मनी वेगी, पण कृष्ण भगवान दोईर मसला करेन गो, दोईर समजूत काढेन गो। पण सांभळे काई वो? जर सांभळ जाते तो युद्ध वेतो काई महाभारत? कोनी वेतो। हो, समजावलो कुण छ एरो विचार करो। ओर वात सांभळ जाव। हा, पण न सांभळे तो हनु विघ्न आवच। कौरव खतम वेगे, वेलेप कोनी रो, दिवो लगायन कोनी रो। आणि सांभळ जाते तो कोनी के? कारण समजदार व्यक्ती कोई आछो मनक्या आपणेन कोई वात समजान केतो भी है, तो वात सांभळली चाहिए, मार केणो छ। आपणे मनेर न चलायची आहे। ईच कोनी का? कृष्णेर कुळ बळधारी। विपरीत बुरी सेना घेरी। बोल बोला। दुर्वासेरी वात सांभळ जातो, मोठो संकट टळ जातो। समजाय वात सांभळ जातो, मोठो संकट टळ जातो। ए दास मदन कच भाई। वा वा। मनक्या जन्म दुबारा छेई। बोल बोला। थोडी सेक सबर कोई कर जातो। मोठो संकट टळ जातो। समजाय वात सांभळ जातो। मोठो संकट टळ जातो। कृष्णेरो कुळ बळधारी, पण झोका खादी नसीबेर दोरी, विपरीत बुद्धी घेरी। यादव, 56 कोटी यादव, पण एक दुर्वास मुनीरो सराप येतो तो, साधुर छळ किदे, एकमेकेन मारन खतम वेगे। घण मोठ्या काही काय थोडं आपण केन टाइम छेनी। कारण कोई वात समजान कच सांभळ द्यायची आहे। हमार समाधान महाराज खूप वेळा को कचो माटीन। हं? पण सांभळच काय हो? पण ऊ सांभळेन, पण बाकी ऊ एकलो थोडी पिंबलोच बिचारा, भकम भलेच। आता छेच म्हणा। हो। तो वर एक दवाच। लोक जो डॉक्टर कडे जायचं, गोळी खरावचं, इंजेक्शन धरावचं, कधी जोगडा कडे जायचं, कधी लिंबू लच, कधी दोरा लच, नाना प्रकारे करच। ऊ वाघडा आवच घर, दी तीन दन थोडं दन उजी पियन सुरू करतच। ले जावचं कोणी हो ना? जा रे, वो एक साधू छ, अन राख दे दिनो काय, वो ती दारू छोड दच मनक्या। लगेच जाय हो धाटे धाटे, राखले लाय, लिंबू लाय, काई काई न लाय। ओ दनिया माई दारू छोडेर दवा कती छेनी। म के जाऊं छू, फक्त मारेच कन छू। धरती प कती छेनी। ओन दारू छडायर छेनी, उ लिंबूती छुटेनी, गोळीती छुटेनी। कारण मारो एक दोस्त वेतो हनूच। घणो दारू पियो, मार लारा गाडी भजन करतो तो। सरपंच वेगून लागो दारू रांधीन भजन छोड दिनो। वेला करे लागो। और तांडरी कत मारा तार लागो तो ठीक है तो लागो, आप तो दारू पिये लागो। पण हम लेगे परभणीन इंजेक्शन दरान लाय, डॉक्टर गोळी दिनो, बाटीम घालन खराव क लागो। अब घर लाय, उ असो वागडा हुशार। रोज ओर तांडरी हातेर बाटी खाव, पण इंजेक्शन दरान लाय, ओर हातेर बाटीच खायनी। हो। उ डॉक्टर केतो, एन गोळी चुर चुर बाटीम घालते जाव करतानी, आटेर माई। पण उ काई कर, येर हातीत लेन बाटी खाव करतानी, काई कर, गोळी जे बाटीम घाल मेली छ, उ उपरेती मेल दो, उपरेर बाटी वठान खाय करतानी। ई मने विचार कर, नक्की उपरेर बाटीम गोळी घाल मेली छ को। नाही, हेटेर बुड खार बाटी खेच, पण उपरेर बाटीन हात लगायनी। उ देखूच करी उपरेर बाटी वठावच काई। पण आज कोनी खादो ये रांड्या। पण दुसरे दन काई किदी, गोळी बाटीम घालतानी हेटेती घाल मेली। पण लागो कालेन उपरेर कोनी खादो छू, हेटेर खादो छू। आज नक्की हेटेर बाटीम गोळी छ। जन उपरेर वठाव। हो, असो हुशार। जन एक दन काई किदी, उपरेर बाटीम गोळी नी, हेटेरी बाटीम गोळी। जन ओन लागो कालेन मग परमे दन उपरेर वठायतो। कालेन हेटेर वठायतो। आज नक्की हेटेती न उपरेती गोळी वाळी बाटी छ। पण आज वचेर खेचरो पण हेटे उपरेर बाटी लेनी। तरी चोटेम पकडायनी। मन कच महाराज म हारगी क लागो। गोळी वाळ बाटी खायनी क लागो। आब मको लताबाई, म दूचू मको औषध, पण तू हिम्मत करन द मको, एर दारू छुटच। लाग द महाराज, मको खेराड़ी लकड़ी ला। हो, अन ओन औषध दिनो। काई? घरेम तांडरी कुटच, जन तमार दारू छुटच। बोल बोला। घरेम छपजार कुटच, जन तमार दारू छुटच। घरेम तांडरी कुटच, जन तमार दारू छुटच। आहो। मन को तांडरी हातेर मार खायवाळो मनक्या। अन मरेन पुरच, मार खायेन पुरच, दारू पियेन पुरच। हिम्मत करन नज मानतो विये तो काई करे रे बाई? तमने के जाऊं छू। दारू पीन आवगो तो घरे माई लेणो। वा, वा, वा। कुणियाम ले जान सवार देणो। बोल, बोल। तेज बोकांडी तांडरी कुटच, जन तमार दारू छुटच। घरेम छपजार कुटच, जन तमार दारू छुटच। आहो। दारू पीन आवगो तो वाटे पर मत झटापटी करजो। पकडन लावजो घरेर माई। वरलेम घरेम कोनी, परले खुणियाम अंधारेम ले जान सवार देरो न दी चार एक सोडो उपरेतीन गधी प बेसजो, उपरेती बेसायरो। अन मुंगरीती सोटा दी जे हाते माय ओती धपकाव। दारू छुट कोनी, दारू? अरे दारू वाळे दकाने पर चले कोनी तो गिलासेम टांडरीन बाल बच्चा दखायचे मरो तारी याडी। आते ती दारू पीन घर गो की मापर भजन पट्टी छ। आता पिये नी समजा। आता कोई पिये नी। पिये न पिये चाय करन तमने के जाऊं छू। हाई खर दवा छ। पण हिम्मत करन देरो, नज मानिये नी, काई फरक पडे। तमार घर बर्बाद वेरो नी, तमार बाल बच्चा वन मोड़, तमार पेट भरेर जमीन वगदारीच। ओ दारू पगेती। पण ओर काई कदर आईच। जर एके मनक्यार पगेती 10 मनक्यार जर जीव जारो तो एक मरेन पुरच कोनी। हैं? पण ओर कदरच करायची नी। जे पाकती पडो, पाकती तुटेल उदन का। हो। अन मारतू मारतू जर काई खाना माथेम चोट लागीन माथो फुटगो, तो काई करेरो? माथो फुटगो तो माई पती भर देणो। वा, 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 वा। टांग तुटगी तो माई राड नाक देणो। बोल, बोल। अन गरम लापसी तुटच, जन तमार दारू छुटच। घरेम तांडरी कुटच, जन तमार दारू छुटच। हा? साहेबराव पवार बेटा, ये याडीर बेटा छे नी? वा, वरून समुती 51 रुपया सप्रे बेटा, धन्यवाद। अरे, 125 वर्ष जीवन जगेवाळ याडी, आवडा भलो परिवार निर्माण करन चलेगी छ। अन ओर असो, ओर कार्यच कच, घरेर शोभा आंगणो कच। ई याडी कस वेती ती, ओर परिवारच ओर ग्वाही छ। हो। पच मातो फुटगो तो पती भर देणू, पेरा पती भरते ते, लापसी भरते ते। मातो फुटगो तो गडबड गडो याडी, मातो फुटगो ए मारो मालकेरो मरच काय को, छोड दियो पती, लवंगी मरचार खोडी भर दियो। बस तो मरच गो ठार। हा, येरशी दारू छुटेनी, ही खर दवा छ दारू। आणि तो इज्जतदार बी आहे, कूट खायपेक्षा दारू छोड दे। नाही तर वशे मनक्यान फाशी खान मर जाणू, बसन कोई अर्थेरो छेनी। हो, ईज कोनी। आणि आत्राई करन न मानतो येतो। बळदेन बांध जू बांधो कासराती। वा, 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 वा। थंडगार पाणी रेडो उपरेती। बोल, बोल। थंडगार थंडी तुटच। शरीर दने बळ देन काई बांधच भार फटांगणे। डिले पर कपडा कारण करन बंडी पर खाडे चड्डी पर। अन वघाडो, अन रांजणे माईर पाणी थंडीर दने। दोई हात लार करन बांधे रो, उपरीत रेडे रो। दारू छुटो कोनी दारू? अरे दारू दकानी साम कोनी देखो। हा? ई खर दवा छ। वरेशी दारू वाळो दारू छोडेनी। करण कूचू मेरे सज्जनो, अरे जिंदगी बार बार मळेनी, बस एकणा मळीच। एकणा मळी, दुबार कोनी मळेवाळ, अन मळगी तो कळेवाळ कोनी। कारण एक ठिकाणी कसं, मत देख रे बुढापेरी वाट, जवानीमा राम भजन, मत देख रे बुढापेरी वाट, जवानीमा राम भजन, मत देख रे बुढापेरी वाट, जवानीमा राम भजन, मत देख रे बुढापेरी वाट, जवानीमा राम भजन। पेलो बुढापो तारो आयो गोडेमा। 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 जा तू आयेनी तीरथ तोन धाम। जवानीमा राम भजन, मत देख रे बुढापेरी वाट, जवानीमा राम भजन। बुढापणेन कतेती सुरुवात वच? गोडे कनती सुरुवात वच। हेट बेसगो तो उठे जायनी, उठगो तो हेट बेसे जायनी, ई परिस्थिती जावच। घणे लोकूर गोडा दुखरे, हुबेती हांगरेच। हा नो नवजात हेटे बेसे जायनी, खोटो कोनी हो। असो जीवन छे। पहलो बुढापो गोडेर माई आवच। गोडा। पच दूजो बुढापो तारो आयो हातेमा। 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 कर्म कर तू आयेनी तोन धाम। जवानीमा राम भजन, मत देख रे बुढापेरी वाट, जवानीमा राम भजन। तीजो बुढापो तारे आयो नेणेमा। तीजो बुढापो तारे आयो नेणेमा। तीजो बुढापो तारे आयो नेणेमा। तीजो बुढापो तारो आयो नेणेमा। जग दुनिया दिसेनी घनश्याम। जवानीमा राम भजन, मत देख रे बुढापेरी वाट, जवानीमा राम भजन। दुसरो बुढापो हातेर माई। जान जवान माटीन पॅरालिसिस वेगो तो, एक टांगाई पड जावच, हातई पड जावच। धाड धकड चालेवाळो माटी अर्धांगवायू वेगो तो, ई हात उपडेनी बाटी खायेन। ई टांग सुद्धा चालेनी, पण फेरू करत पाटा पाटा। कोनी काई? पण जते ताणी हात मजबूत छ, दान धर्म करल, जते ताणी पग मजबूत छ, ओते ताणी तीर्थ यात्रा वारी करल, जते ताणी आखी मजबूत छ, भगवान परमात्मारो स्वरूप देखल, जते ताणी कान मजबूत छ, ओते ताणी परमात्मारो भजन सांभळल मेरे सज्जनो। हो, करताणीन कूचू मदन जाण जीवनेरो सार। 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 भव सिंधु उतर दो पार। जवानीमा राम भजन, मत देख रे बुढापेरी वाट, जवानीमा राम भजन। आहो, तो मेरे सज्जनो, कूचू मदन जाण जीवनेरो सार, भव सिंधु उतर जो पार, जवानीमा राम भजल। मेरे सज्जनो, ई जीवन बार बार मळेनी, बस एकणा मळगोच। करताणी मत ल रे जीवडा।